लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दी। भोजपुरी दुनिया के नए से नया खबर पावे खातिर एकदम फ्री में, और घंटी वाला बटन दबा दी जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिली। नमस्कार भोजपुरिया भाई लोग, रउआ लोग के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तो भाई लोग अभी तक अनमोल भोजपुरी के रउआ लोग सब्सक्राइब नहीं किया कर ले तो सब्सक्राइब कर ली, जैसे रउआ लोग के भोजपुरी दुनिया के नया से नया खबर मिलत रही फ्री में। प्रणाम भोजपुरिया भाई लोग, रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तो भाई लोग रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी चैनल में एगो बहुत ही बढ़िया खबर लेके आयल बनी, जो भोजपुरी के युवा कलाकार जेकर नाम है अरविंद अकेला उर्फ कल्लू जी। जी हाँ भाई लोग, रउआ लोग के बता दी आज कल्लू जी के एगो बहुत ही तड़कता भड़कता खबर लेके आयल बनी। तो रउआ लोग के वीडियो के साथ बना रही जा और रउआ लोग के वही खबर के बारे में बतावे जा रहा बनी। तो भाई लोग खबर ई बा कि युवा दिलों के धड़कन स्टाइलिश स्टार जेकर नाम है अरविंद अकेला उर्फ कल्लू जी। जी हाँ भाई लोग, रउआ लोग के बता दें कि उनकर एगो भोजपुरी फिल्म जो फिल्म के नाम है दिल धक धक करे। जी हाँ भाई लोग, रउआ लोग के बता दें कि वो फिल्म के शुभ मुहूर्त बड़ा धूमधाम से भइल और साथ साथ वो फिल्म के फर्स्ट लुक यानी पहला पोस्टर भी रिलीज हो गई बा। रउआ लोग के बता देंगे बहुत ही अच्छा फिल्म बने जा रहा बा। पहला पोस्टर में रउआ लोग देख सकते हैं कि कल्लू जी एगो अलग ही लुक में नजर आ रहा बने। रउआ लोग बता दिए फिल्म में तनुश्री और प्रियंका महाराज भी कल्लू जी के साथ में नजर आए वाला बड़े। या तीनों जना के जोड़ी ये फिल्म में एगो जलवा बिखरत नजर आई। रउआ लोग बता देंगे फिल्म जो बने जा रहा बा सुरभि माधव इंटरटेनमेंट और विवेक इंटरटेनमेंट के बैनर तले बने जा रहा बा। रउआ लोग बता देंगे बहुत बढ़िया शुभ मुहूर्त संपन्न भइल बा और फिल्म के। तो भाई लोग रउआ लोग बता नहीं फिल्म के बहुत बढ़िया से शुभ मुहूर्त संपन्न भइल और रउआ लोग बता नहीं फिल्म के जे निर्माता और निर्देशक जे बा भोजपुरी सिनेमा के एगो छवि बदले खातिर तत्पर बने। वो बता रहा बने कि संपूर्ण पारिवारिक और मनोरंजन फिल्म बा जो हम बनावे जा रहा बनी। फिल्म के नाम है दिल धक धक करे। रउआ लोग बता दें कि फिल्म के कहानी दर्शकन के काफ़ी पसंद आई फिल्म के। तो भाई लोग रउआ लोग के फिल्म के एगो खास बात ये बता देता नहीं कि फिल्म में जो गीत और संगीत पर काफ़ी ध्यान दिहल गइल बा, काहे कि हर वर्ग के दर्शक पूरा परिवार के साथ फिल्म और गाना देख सकतन। यही से फिल्म में गाना और संगीत पर ज़्यादा ध्यान दिहल गइल बा। ये फिल्म के जो निर्माता बने उनका नाम है BM राय जी और शिव वर्मा जी। जो निर्देशक बने मिराज खान जी बने और जो सह निर्माता बा उनका नाम है धीरज श्रीवास्तव और संजय यादव जी। रउआ लोग बता दिए फिल्म के जो कहानी लिखले बा उनका नाम है संतोष कश्यप जी। रउआ लोग बता दिए जो फिल्म में संगीतकार जे देले बा मतलब म्यूजिक दे देले बा उनका नाम है श्याम देहाती और जो गीत लिखले बा प्यारेलाल यादव, कवि जी श्याम देहाती, आजाद सिंह। रउआ लोग बता दें बहुत ही अच्छा फिल्म बने जा रहा बा भाई लोग। रउआ लोग काफ़ी पसंद आई और रउआ लोग एक से बढ़कर इनमें कारनामा कल्लू जी के नजर आई रउआ लोग देखे के और रउआ लोग के काफ़ी पसंद भी आई, काहे कि एक से बढ़कर एक फिल्म में सीन भी रउआ लोग के देखे के मिले। तो भाई लोग रउआ लोग के बता दें कि फिल्म में जो मुख्य कलाकार बा वो में अरविंद अकेला उर्फ कल्लू जी, तनुश्री, प्रियंका महाराज, संतोष श्रीवास्तव, अनूप अरोड़ा, महेश आचार्य, CP भट्ट, राज कपूर शाही, संजय महानंद, BM राय, अमित कश्यप इत्यादि ये सब मुख्य कलाकार बने जो फिल्म के मेन किरदार में नजर आए वाला बने। रउआ लोग के काफ़ी पसंद आई और रउआ लोग के ये वीडियो और न्यूज कैसन लगल जरूर अपन विचार ये वीडियो के कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं जा और ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें जा। और अभी तक अनमोल भोजपुरी पर रउआ लोग नया बन जा जरूर सब्सक्राइब कर लीजा और साथ साथ घंटी वाला बटन के दबा दीजा, जैसे रउआ लोग के असही नया से नया खबर मिलत रही एकदम फ्री में। तब तक खातिर बना रही जा। धन्यवाद।